हेलो। हाँ प्रीति बोला। का तू हमरा से मिले आईबा? मिले तो हम ना आ पाइब, लेकिन कल सावन के पहला सोमवारी बा, तू गांव के शिवाला पे आइह, जरूर भेंट होई। ठीक बा। का रे माधरजात, तोहरा इतना हिम्मत कि हमरा घर की इज्जत में हाथ डालता रे? एमे हिम्मत के का बात बा? हम और प्रीति एक दूसरे से बहुत प्यार करीले। का रे, इस सच का होता है? ना ना भैया, ऐसा कोनो बात नहीं खे, ये झूठ बोलता। मारा सुन साला के। देखते देखते जिंदगी के कहानी बदल गईल। ये बाबा, देखते देखते जिंदगी के कहानी बदल गईल। नजर के सोझाए बाबा मोर रानी बदल गईल। नजर के सोझाए बाबा मोर रानी बदल गईल। खेले वो तो खेल होतिया दिलवा के साथ में। देखिए बाबा बानी कवाना हालत में। छल कोइले बिया ओकर के फल दे दी। सच को होतानी हमें कोनो हाल दे दी। बाबा राहुल दीवाना के दीवानी बदल गईल। नजर के सोझाए बाबा मोर रानी बदल गईल। नजर के सोझाए भोला मोर रानी बदल गईल। कवन जन्म के बदल दिया सधबो। नजरी के सोझा दिया नजर चुराबो। राजमणि कहे दुखवा के गाई हो। रन करन बुदिल न लगाई हो। सोना जे के समझनी मोकर पानी बदल गईल। नजर के